संगवारी मन ला राम राम। बड़ समझदार लगथस संगवारी तैंहर गा। तैं बहुत जल्दी कुछ बात ला समझ जात होबे, है ना? पर अलकरहा मोर लंगा गे। मोला तो कुछ बात समझ नहीं आथे दिन। हाँ, ए समय जेका देख तेन एक दूसर ला समझात रथे। अउ का कही, तैं नहीं समझस गा, अरे तैं नहीं समझ गा, मतलब हमन अब लइका रहे होबो गा, तो हमू मन अपन सियान मन ला कहत रहेन होबो, तैं नहीं समझस गा, तैं का जानबे तैं। अब हमार लइका मन अब हमला कहे लागथे गा कि ये बात ला तैं नहीं समझस, तैं का जानबे, हैं? ये तोर समझे के बात नहीं है। अउ समझ, मैं सोचथंव कि ओकर समझ नहीं आथे, वो सोचथे कि एकर समझ नहीं आथे। भारी बात होगे समझ वाले बात में तो। अब समझ समझ के समझे के बात रह गे कि कतका कन समझे जाए, अब कैसे समझे जाए, अब कति ले समझे जाए, अब कोन कति ले समझ में आए, अब कहाँ समझ में आए, अब काला समझ में आए, और समझ गए तो फिर दोबारा फिर समझे के का जरूरत होगे। तब अरे एक स्कूल में देखथन गा, गुरुजी मन लइका मन ल हर बखत समझात रथे। हाँ, अब एके शब्द बोलत रही हमार गुरुजी मन, का तोर समझ नहीं आथे रे बाबू, तोर समझ नहीं आथे नोनी, त कैसे नहीं समझत हस, तोके समझे ल पड़ही। त ओहू कथे, अरे मोर तो समझे में नहीं आ गुरुजी, अब मैं का करंव, हैं? मोर तो कुछ भेजे में नहीं बात घुस रथे। अब तो भेजा में कैसे घुस रहे भाई? अरे वहाँ कैसे डाल थोड़े देही गले के। तो ये बड़ संसार में ना, ये समय ना समझ के फेर हो गए। आदमी के समझथे कुछ और, बोलथे कुछ और, चाहथे कुछ और, और समझथे कि समझ जाए। आजकल तो बड़ बड़ इशाराबाजी हो गए, हाँ, समझे के इशाराबाजी, छोटे छोटे शब्द हो गए हे। तोरे आघू में व्हाट्सएप में लइका मन का का गोठियात रही, और तैं समझेच नहीं पास, तोर बुता में तोर सामने में का का हो गए, हाँ। अरे वो तोर सामने में से रेंगत रही है, तैं समझबे लइका रेंगत हे, वो आन तार रेंग देथे, हाँ। समझे में नहीं आथे आजकल के दिन बादर ह गा, लइकन के चाल चरित्र समझ नहीं आथे, लइकन के गोठ बात समझ नहीं आथे। अरे समझत समझत उमर पहा गे संगी, पर ये बुद्धि काम नहीं करत, समझे में नहीं आथे। तोर समझ आत होय तो मोला समझा दे। काहे, मैं कतको आदमी लंग जगह मोला समझा देते गा, ये जिंदगी के मायने का हे गा, ये आँखी ह देखथे तो हमार मन के अंदर में का का हो जाथे, तेकर कैसे इसना बात हो जाथे गा, ये जीभवा ह काहे चटोरापन हो जाथे गा, ये हाथ आन तान काहे बुता करे लागथे गा, ये गोड़ हंते तंते काहे रेंग देथे गा, अउ ये पेटू मल ह बड़ हो जाथे पेट खा खा के गा, ये बड़े समझे के बात हे। फेर घर में कभो सियान सियानिन का समझात रथन, कभो लुगाई समझात रथन, लुगाई हमला समझात रथे, हम बेटी बेटा ल समझात रथन, बेटी बेटा हमला समझात रथे, पड़ोसी हमला समझात रथे, हम पड़ोसी समझा, सब समझाए म लगे हन, पर समझे में कुछ नहीं आथे बात हर, हाँ, कि दुनिया ये जहान मा जेन लंग ले तैं पैदा होय, जतके टाइम तैं माँ के गरभ म आय, तैं कात बर आय सियान, तैं कात बर आय जी नोनी, तैं काहे आहेस बाबू, कोकरो समझ में आत होय त मोला समझा देवा। हाँ, ये प्रकृति के हम विरुद्ध बहुत चले के कोशिश करथन। हाँ, और कथे मोर जिंदगी में गा मैं सुखे नहीं आथे, मोर समझे में नहीं आथे गा कि दुख काहे आथे। अच्छा, दुख पात हस, तोला कैसे पता होगे कि तैं दुख पात हस? हो सकथे वही तोर सुख होय, अउ वो तोर जिंदगी से कोई निकाल देहे त बड़ व्याकुल हो जाबे। मैं एक झन संगी ले बतात हूँ मैं, वो संगी ह थोड़कन बीमार रहिस। अब वो कब के बने हो गे रहिस ना वो ह, पर 3 महीना हो गे रहिस वो हर, वो कब फोन करे ममा ला, कभो बुआ ला, कभो फूफा ला, कभो फूफी ला, कभी संगी मन ला, कभी ओला, सब ला फोन करके अपन बीमारी ला बतावय। अउ अब बड़ा मया सोकसोकावन लगे गा, गोठियाय त सब कोई नो को देखे आवय जावय। तो एक दिन वो मुँह ले फोन कर दिस, "गुरुजी, मैं बीमार हूँ, तहीच भर देखे नहीं आए हैं, तैं बड़ भारी पथरा हृदय के हस गा, तो तैं ना बिल्कुल तैं कोई ले देखे नहीं जास, मरइया मर जाय, लेकिन तैं हन एक समय निकाल के ओकर नहीं जास देखे।" तो मैं कहेंव, "संगवारी, अरे मरइया मरही तेला भगवान देखही गा, हैं? भगवान घर जात हस, खुशी के बात है। ये दुनियादारी में रहे का मतलब है? हैं? कड़हा कोचरा ये संसार है, बज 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 नाली का सबके जीवन करत हे, झूठ, लबारी, प्रपंच, एती तेती, खुदाई, जलन, डा, मराई, ऐसे कराई, वैसे कराई, वो पूंजी कमा, वो पूंजी कमा, ओला ठग ले, ओला ये कर ले, ओला बेवकूफ बना दे, ओला उल्लू बना दे, अउ ये खा ले, वो खा ले, पेट पिरा गे त डॉक्टर लंग जाओ, ये बुखार आ गे, वो बुखार आ गे, बीमारी हो गे, वो बीमारी हो गे, ऐसे कमाए, वैसे कमाए, ओती गए, एती गए, तेती गए, गए जानो पूरा गए, सब सांस बर्बाद हो गे। 70 साल, 80 साल के ये सांस मिले रहिसे, शरीर मिले रहिसे, ये शरीर के कुछ उपयोग नहीं कर पाए। ओकर तो बनेच हे, भगवाने घर चल दे, जिहाँ से आए तिहे चल दे। अरे तोर मइके घर तो वो भगवान हे गा, ससुरार ते आए छी, हाँ, अब ससुरार में रह जतका दिन तक तोर मन, अउ ओकर बाद तहाँ नहीं अनबन हे तो ले ले तलाक हे संसार से, हो जा फटाफट, कोई कोर्ट कचहरी जरूरत नहीं है। हाँ, तो अब जब तक भगवाने घर जवइया हस बाबू, तो मैं तोला देख के का करिहौं? तो कहे, तोरो समझ में नहीं आथे गुरुजी ये बात हे। हाँ, मैं कहे बात समझे के बात हे। अब मैं गएंव गा ओकर घर देखे गा, अब बढ़िया चाय पानी पिएन, अउ अपन पूछेन ओकर बारे में, बीमारी के बारे में सब बताइस। हाँ, अब मोर लंग वो पूछ पारिस, का दवाई करंव गुरुजी कि मैं ठीक हो जाऊं? अच्छा, भारी खर्चा कर डारे ना, बड़े बड़े अस्पताल गए, वो डॉक्टर लंग गए, वो डॉक्टर लंग गए, ये जांच कराए, वो जांच कराए, हजारों रुपया लग गे। अब का बताऊं गा, 50,000 से ऊपरे तो जांचे में लग गे, लाख रुपया लग गे। घर के परेशान हे वो अलग, अउ मैं कुछ बता नहीं सकत हूँ। तो बाबू, तोला ना मनोरोग हो गए हे, बीमार रहे के रोग हो गए हे। जेन दिन ये बीमार रहे के रोग से ना उकता जाबे, असकटिया जाबे, जब तोला कोनो देखे नहीं आए, कोनो नहीं पूछही, घरो के मन नहीं पूछही, दे दे दवाई पानी ला, अउ तोर कति ध्यान ही नहीं दे कोनो, तोर बात ल सुनबे नहीं करही, त वही दिन ठीक हो जाबे। काहे? अरे भीतरी में तोर बीमारी तो है ही नहीं हे गा, तोर बुखार तो कब के चल दे हे, वो एक ठो वो खाए ना गोली ना, वो 10 रुपया के, वो ओतके में तोर बुखार खतम हो। पर मन के भीतरी में तोर बुखार आ गे रहिसे बाबू, कि तोके एक शौक आ गे रहिसे कि मोके दुख आ गे तो कतका आदमी मोर बर मया करत हे, कतका आदमी मोला प्रेम देखात हे, कतका आदमी मोला देखे आहे। ए बीमारी के दवाई डॉक्टर लंग थोड़े हे, ए बीमारी के दवाई तो हमार लंग थोड़ा अनकटार दवाई बताने वाला लंग हावय गा। हाँ, अब बिल्कुल तो ठीक हो जाबे। अब तो फलाना जा, डॉक्टर लंग जा, हाँ, तो बिल्कुल ठीक कर दे। तो बैगो लंग गे रहेंव गा, भूमियो लंग गे रहेंव गा, वो सब देखवा डरेंव गा, कसरहल तक ला देखवा डरेंव। कोनो जोन कहिस के पड़ोसी हे, ऐसे ऐसे कर दे हे कहिके, कोनो जोन कहिस जेन तोर हित मित तेने तोला ऐसे कर दे हे। कतका झन लंग झगड़ा मात गे गा गुरुजी। हाँ, अरे पड़ोसी लंग अनबन हो गे, मोर पक्का संगी रिहिस तेकर गए, हमर दोस्ती सब खतम हो गे। ओकर लंग गए अउ झगड़ा अलग हो गए ना, अउ गए थाना कचहरी तक में बहुत कन पैसा बर्बाद हो गे, कहिस तेकर एमा। हाँ, अउ हमू मन आ गए ओकर बात में, हम जरा भी नहीं समझ पाएन गा ये बात ला। हाँ, तो ये समझे के बात तो हे संगवारी हो, ये जिंदगी हे ना, ऐसे ऐसे खेल कराथे कि समझे नहीं आए, तो आन तान हो जाथे जीवन में। अउ आन तान होए के बाद फिर आथे समझ में, फिर तह नासमझ हो जाथन, फिर भुला जाथन। हाँ, तो समझदार तो होबे नहीं करन। कृष्ण ह कतका समझाइस अर्जुन ला, अरे समझा समझा थक गए, आखिर में ओकर जीव बिटा गइस ना, त अपन विराट रूप ला देखा दिहिस। जब विराट रूप ला देखिस ना, तब ओकर समझ में आइस, त लड़े लागिस का युद्ध का। अब युद्ध खतम हो गया, त फिर वो अर्जुन के समझ में बात नहीं आइस कि आगे जीवन कैसे जिए जाए, धर्मराज के समझ में नहीं आइस आगे जीवन कैसे जिए जाए। अहिच बात ला जनक एक दिन ना अष्टावक्र लंग पूछिस कि हे गुरुदेव, मोर तो समझे में नहीं आथे कि जीवन का ए, मरण का ए, शरीर का ए, संसार का ए। अउ तो कथे, तोला तो बहुत भारी विद्वान हे कथे गा जनक, तोर कैसे समझ नहीं आथे गा, तोर सही समझदार व्यक्ति के। तो बोलथे कि मोर बिल्कुल समझ नहीं आत। अरे 108 विद्वान गा ओकर दरबार में, रात दिन विद्वता के चर्चा, रात दिन वेद पुराण के चर्चा, रात दिन समझदारी के चर्चा गा। वहां बैठने वाला व्यक्ति मन एक से बढ़कर एक समझदार, सब एक दूसरा ला समझाए, एक दूसरा ला समझाए, समझाए के अलावा कुछ नहीं करत रहिसे गा। हाँ, सब समझात रहथन, त मोला समझा दे, मैं तोला समझा दे हँव, तोर गोसाइन तोला समझा दिस, गोसाइन तोला समझा दिस, लइका तोला समझात, लइका समझात, सब समझात हन इहाँ, सब ठीक ठाक करे में लगे हन, अउ ठाक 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 त संबंध हो जाथे, लड़ाई झगड़ा हो गए, वही तो ठीक करत कर ठाक कर डारथन। कोई मामला ला ठीक करे के कोशिश करथन, ठाक हो जाथे। अब गए ठाक हो गए तो गए सब एती तेती हो जाथे, आन तान हो जाथे। पूरा जिंदगी काम कचर में बीत गे संगवारी। अब ये काम कचर में काम बीत गे, समझदारी के नाम लेके। अब कतका झन लइका न ना कथे, दे बड़ समझदार लइका हे गा, त मैं देखथंव एकर समझदारी कति हे कहिके। कतको झन कथे, वो बड़ा समझदार हे गा, त मैं सोचथंव समझदार के परिभाषा का होथे गा? अच्छा पैसा कमात हे, अच्छा, तो अच्छा समझदार हो गे। अरे भारी तरक्की करिस हे गा, ओकर घर दुआर चकाचक हो गे, बड़ समझदार लइका हे गा। अच्छा तो समझदार हो गे, चकाचक हो गे, समझदार हो गे। हाँ। अउ तहीं तो काल बुराई करत रहे गा, वो लइका मन ना एक ठो पाँव परे नइ जाने, लइका जरा भी नइ जाने नैतिक गुण। तब अरे तो गुण तो हावय गा, पैसा आ गे तो कोनो नहीं कहत, लेकिन ना वो लइका म जरा भी भाई शिष्टाचार नहीं है, जरा भी सब शिष्टाचार नहीं है ओकर म, बड़ अहंकारी आदमी हो गे जब से पैसा आए हे। अउ तभी समझदार कहत रहे गा, अरे नहीं गा, समझदार वमझदार कुछ नहीं है, चार पैसा आ गे हाथ म, बड़ भारी हो गे। ए दे गया, फिर गया। तो संगी संगवारी हो, ये जिनगी हे ना, समझे समझाए के चक्कर म पूरा घन चक्कर हो जाथे। अउ जेन दिन ना हम अपन ला समझे शुरू करी, खुद ला, अपन बोली बतरस ला, अपन चाल स्वभाव ला, अपन सोचे के काम ला, अपन करम ला, अपन धरम ला, अपन जिए के तरीका ला, अपन मरे के तरीका ला रोज अभ्यास करी कहूँ, थोड़ थोड़ रोज मरे के अभ्यास, कि मैं आज मर जहांव त भगवान घर जहांव त कतका गदगद खुशी मिलही, के दुख मिलही, का करंव के, जिए बर तो दिन भर भगवान 24 घंटा देहे हे गा समय, पर जियत जियत ए बात ला थोकन कल्पना कर ले करी कि मान ले आज भगवान अभिच्चे ओकर आर्डर आ गे, अभिच्चे तुरंत चल तो तैं मोर पास तोर जरूरत हे कहिके, अब ये शरीर ला मोला छोड़े ला पड़ गे, तो जेन मोर जीवात्मा हे तेन ह समझदार बनिच कि नहीं बनिच ये संसार में आए के बाद? काहे बड़े बड़े ऋषि मुनि मन बोलथे गा, बड़े बड़े पुराण में बोलथे गा कि ये मनुष्य जोनी जेन मिले हे, हमका समझदार होए ल मिले हे। तो का हम कतका समझदार होएन, अउ का बाबा समझदार होएन, के लूटे खसोटे बर समझदार होएन, के गाली गलौज लगाए समझदार होएन, के ठेंगा देखाए समझदार होएन, के नंगरई करे बर समझदार होएन, के लुच्चई करे बर समझदार होएन, के अपन जिनगी ला सुग्घर करे ला समझदार होएन, के दूसर ला समझे बर समझदार होएन, के अपन खुद ला समझे बर समझदार होएन। हैं भाई, समझ समझ के समझे के बात हे। अब ये समझ समझ के फेर हे, नहीं तो आदमी समझ समझ के भी नहीं समझ पाए। अब कतको आदमी तो समझ समझ के भी समझे के बाद भी नहीं समझे के नाटक कर देथे। अब कतको झन तो समझत समझत नहीं समझे, अब कतको झन समझत समझत बुढ़ा गे लेकिन नहीं समझिस। कतको आदमी समझ के यहाँ एती तेती हो गे, कतको आदमी समझे के बाद एती तेती हो के समझदार हों कि कहत कहत नासमझ हो गे, अब कतको आदमी नासमझी हों कहत कहत समझदार हो गे। अरे कतका झन कहिस गा, मैं बुद्धू हूँ, मैं बुद्धू हूँ, मैं जानबे नहीं करंव कहिके। अब कतका बड़ समझदार निकल गे गा, अरे भारी समझदार निकल गे। तो विश्वामित्र कहिस वशिष्ठ लंग कि मैं बिल्कुल मूर्ख हूँ गुरुदेव, मैं नासमझ हूँ, मैं बुद्धू हूँ, अव्वल नंबर का बेवकूफ़ हूँ। मैं तो आज तक धन को बल समझता था, ये शरीर के बल को समझता था, जन के बल को समझता था, राजनीति के बल को समझता था, बल, ये सारे बल, अब धिक्कार है मुझको ऐसे सारे बल पर, मेरे राजपाट पर। एक उसने लात मार दिहिस गा। अरे कहिस के कुछ मतलबे नहीं, साले समझदारीच नहीं आथे जिंदगी में। तो वशिष्ठ कहिस समझदारी के एकेच रस्ता हे बाबू, का? तप करना। तप माने वो कहिस कती का जंगल में जाओं का, आगी में तापो का के सूर्य देवता के आगू में ऐसे पूरा कपड़ा सपड़ा निकाल के बैठ जाओं, तपत रहिहों गा। तब वशिष्ठ कहिस, ये आगी के तापे से, ये घाम के तापे से, ये जंगल झाड़ी में जाए से तप नहीं होय। तप होथे भीतर में। भीतर के मा जा अउ अपन जीवात्मा लंग गोठ बात कर, अपन जीवात्मा ला समझ, अपन चैतन्य आत्मा ला देख, अपन चैतन्य अउ परम आत्मा के साथ जुड़े के कोशिश कर। अउ जेन दिन वो समझ आ जाए कि हाँ, अब मैं चैतन्य आत्मा लंग जुड़ गया, तो जैसे वो समझ आए, वही समझ का ही तपस्या बोलथन बाबू। अउ जब तैं समझ जाबे, तो वही वो फिर तेज बल मिलही, प्रखरता मिलही, ओजस्विता मिलही, प्राणवान बनबे। फिर दुनिया म तैं जेन चाहबे वो कर लेबे। काहे? तोर पास तो परम शक्ति आगे गा, अब परम बल आगे गा, तोर पास परम तेज आगे गा। अच्छा, तब विश्वामित्र हर अब सोचिस कि ये बात का तो पाए जाए। अब वो है ना, आदमी बड़ा जिद्दी रहिस हे गा, एक बचन वाला, एक बोलिया, बात बात में छंडत नहीं रहिस हे, थूक के चटैया नहीं रहिस हे वो ह, एती तेती गटर मटर करैया नहीं रहिस हे वो हर। एक बोलिया आदमी, एक बोल दिहिस तेन बोल दिहिस। अब वो बोल तो दिहिस कि मैं तपस्या करके तोरे असन वशिष्ठ से बन के देखात हूँ और तोरे से आगे ज्यादा वशिष्ठ बन जहाँ मैं, ऐसे बोल दिहिस गा। अब बोल दिहिस गा वचन, तो प्राण जाए पर वचन न जाए। अच्छा, अब लग गे तपस्या में। खूब दिन, खूब दिन, खूब दिन लगिस। लगे के बाद एक दिन विश्वामित्र बन गइस। वो राजा के नाम गय खपत, कोन राजा ए तेन गय खपत, कोन परिवार तेन गय खपत। वो एक समझदार बन गे, एक समझ आ गे ओकर अंदर म। तब फिर संसार ला, वो विश्व के पूरा मित्र बन के ये संसार के उद्धार करे संगवारी हो। समझ जब आ जाथे व्यक्ति म, तो फिर वो सब ल समझे लागथे। काहे, पहले खुद ल समझना पड़थे। खुद का समझ गए तो तोरे समझ ह फिर ये सब संसार के समझ म आ जाए। जैसे तोला कोई तोर 1 लाख रुपया ला बेईमानी कर दे हे, तो तोला अच्छा लगही गा? नहीं लगे। तो फिर ते दूसर के बेईमानी काहे करबे? अतका तो समझ लेना। कोई तोला दू चांटा मारही, तो तोला अच्छा लगही गा? नहीं लगे। तो तय काहे दू चांटा कोनो ल मारबे गा? काहे, कुल अच्छा नहीं लगही। तय कोनो ला गाली तोला दे हे, तो तोला सुग्घर लगही गा? बढ़िया गाली देथस गा, मजा आगे गा, घिन घिन गाली बके तो गा। तो जब तोला अच्छा नहीं लगही संगी, तो तय दूसर ला काहे गाली देबे गा? तो समझे के बात तो खुद ल हे। हाँ, तो गौतम बुद्ध भी यही बात ला बोलिस, संसार में तप नाम का और कोई चीज नहीं है। तपना है खुद को, खुद का समझ। और जब तक जेन चीज तोला अच्छा नहीं लगे, तो दुनिया में ओकर बर कुछ मत कर, बस। और जेन चीज तोला अच्छा लगत हे, मतलब तोला अच्छा कहे के मतलब का हे? के मतलब ये हे कि मान ले जाए तोला फूल सुंदर लगत हे, त दूसर कोई ला भी फूल दे गा। तोला पैसा अच्छा लगत हे, त दूसर कोई ला भी पैसा दे गा, वो ला अच्छा लगही। सुंदर बोली भाखा तोला अच्छा सुहाथे, त तहूँ दूसर कोई ला अच्छा बोली भाखा दे दे गा। तोला अच्छा अच्छा खाना पीना सुहाथे, त तोरो घर में कोई मेहमान आथे, तेनो ला अच्छा अच्छा खाना पीना दे दे गा। और जेन चीज तोला अप्रिय हे, तेला दूसर ला मत दे भाई। काहे? अरे दूसर भी तो कह दे हे न गा, लहुटाथे न गा, पूरा समाज लहुटा देथे, ये संसार तो लहुटा देथे। हाँ, तो जेन देबे तेकर लहुटा के तोका दे देथे, कुछ अपन पास कोई नहीं रखे। अब कुआं में जाके ते चिल्लाबे, अब कुआं ल ते देबे गाली, तो कुआं तोला का देहे गा? अब कुआं ल ते कहिबे राम, तो कुआं तक ह तोका राम कही गा। और कुआं ल कहिबे जय राम जी, तो कुआं तक तोका कही जय राम जी। और कुआं ल ते अंट संट बोल देहे, तो कुआं भी तोला अंट संट बोल देहे। कि के भी उधार बाढ़ी नहीं रखा है संसार ह। तो संगी संगवारी हो, मैं तो नहीं समझ पाया, अभी तक समझत हव अपन जिंदगी ला, कि ये जिंदगी म का का गुल खिलाथे, ये जिंदगी कैसे कैसे चलथे, ये संसार ह कैसे कैसे हो जाथे। और ते सोचबे आने हो जाथे, आने करबे आने, और दिखथे आने, और परिणाम आ जाथे आने, और जिंदगी में हो जाथे आन के तान, और आन के तान ला समझत समझत हो जाथे फिर वही बिहान। तो सुबह समझेन, शाम के भुलाएन, और संझा फिर होगे आन तान, और फिर तहाँ समझे के कोशिश करेन, और फिर तहाँ वही होगे बिहान। तो अतके म जिंदगी गुजरत हे संगी संगवारी हो। तो चला बैठ के हमन घर म थोड़कन बेरा निकाल ले अपन समझे बर, और खुद का समझ जाए, तो भगवान भी आके कही कि हाँ बेटा, अभी नवरात्रि आत हे, तो जरा समझ ले, काहे कि यही वह संध्या काल हे समझे बर। तो ये 9 दिन के हमके जिंदगी आहे बिना प्रकृति के संध्या काल, संगी संगवारी हो, एमा बड़ सुग्घर समझे के मौका मिलथे, देव शक्ति के समझे के मौका मिलथे, अपन शक्ति ल समझे के मौका मिलथे, अपन जिंदगी ल समझे के मौका मिलथे, संसार ल समझे के मौका मिलथे, और अपन यहाँ लोक ल समझे के मौका मिलथे, परलोक ल भी समझे के मौका मिलथे। तो आपच मन 24 घंटा मिले हुए समय म दुनिया ल समझाए बर, तो ओमा 1 घंटा अपनो बर निकाल ले करा, खुद ल समझे बर। तो 23 घंटा अब दुनिया ल समझात फिरे करा, लेकिन 1 घंटा कम से कम अपनो बर निकाले हो संगी, अपन ल समझे बर। और जिन दिन अपन ल समझ जहा, जिंदगी कही वाह मजा आ गे, जिंदगी कही वाह मजा आ गे। तो संगवारी मन ला राम राम।